आगू बाढ़थन अउ बात करथन बलौदाबाजार जिला के, जिहां के जनपद पंचायत सिमगा म जनपद पंचायत के घेराव करे गिस। ग्राम पंचायत बनसाकरा के रोजगार सहायक चंद्र प्रकाश बंजारे ला प्रभार ले हटाए जावत रहिस। कुछ पंच अउ ग्रामीण जनप्रतिनिधि मन के शिकायत अउ दबाव म जनपद अधिकारी अमित वैद ह लेटर जारी करे रहिस, जेकर बात सुन के गांव के 500 लोगन मन जनपद ऑफिस म विधायक सुनील माहेश्वरी संग पहुंच के जनपद ऑफिस के घेराव करिस अउ प्रभार ले हटाए के कारण बताए के मांग करिस। संग म जनपद पंचायत के सीईओ पंकज देव ल कहिस कि कुछ पंच मन के कहे अनुसार अइसना करना गलत ए। सीईओ ह तत्काल लेटर जारी करके रोजगार सहायक चंद्र प्रकाश बंजारे ल वापस प्रभार सौंपिन। रोजगार सहायक भैया ला हमर बनसाकरा में लाए के कोशिश करेन, वो हमन ला सफलता मिलिस हे। अउ हमन यही ओकर से दुआ करत हन कि जैसे पहली 15 साल तक काम करे, ओमे मास्टर रोल ला कोई मजदूर आज तक वो मास्टर रोल में साइन नहीं करत रहिस हे। अउ ये रोजगार सहायक अउ अभिषेक सरपंच के बने ले हमर गली गली जहाँ जहाँ काम चलथे, उहाँ उहाँ मास्टर रोल में सब मजदूर के साइन होथे, अउ जेन मजदूर वहाँ उपस्थित नहीं हो, ओकर एब्सेंट भी होथे। लेकिन पंच मन बोलत हे कि यहाँ फर्जी साइन होथे, ये होथे करके, ये सब चीज फर्जी। तो हमर ग्राम पंचायत में बहुत भ्रष्टाचार होइस हे, उहीच भ्रष्टाचार ला आज भी लागू करे बर पूर्व सरपंच अउ पूर्व पंच मन आज व्यक्तिगत मामला म गांव ल उलझावत हवय। ओकरे कारण हमर पूरा समस्त ग्राम पंचायत के जतका भी नागरिक हे, एमन आए हवन, अउ वो रोजगार सहायक ला शांतिपूर्वक काम करे बर निवेदन करे हन सीईओ साहब करा, वो हमर स्वीकार करिस हवय। अउ जे पहली जोन रहिस ना, ए अइसन काम मत होवय, एक दू झन के कहे ल माने भी मत। आपस के झगड़ा रहिसे विजय कुमार घितलहरे अउ चंद्र प्रकाश घितलहरे, जे रोजगार सहायक हे, दुलदुला के बनसाकरा म प्रभारी हे। ओकर विजय के ये कहना रहा है कि तैं मोला गोदी चालू करे, तैं मोला पूछे काबर नहीं, है ना? बंद करे तब पूछे नहीं, मांग पत्र भरे तब नहीं पूछे। ऐसे कोई शासकीय कोई नियम नहीं है कोई पंच ला कि ओला मांग पत्र भरे पहले ओला पूछे जाए कोई पंच ला, या बंद काम करे पहले, मौसम खराब होथे बंद हो जाथे। तो एकर मन के ही आफिर रहिसे कि फोन में अपन एमन दो चार बार झगड़ा होइस। विजय पहली गारी दीस, ओकर रिकॉर्डिंग नहीं हो पाइस। ठीक है, हमर गांव के जनता और जो रोजगार सहायक रहिसे चंद्र प्रकाश, वो सेवा भाव से करत रहिसे, लेकिन आपस में दोनों के लड़ाई के चक्कर में पूरा गांव ला समटत रहिस हावय। तो आज हमन पूरा जनता ह सीईओ ऑफिस आके, जनपद ऑफिस आके वही मांग ला रखिस हावय कि हमन ला वही रोजगार सहायक चाही। तो आज सीईओ ह बात करके हमार जनता के मांग ला पूरा करिस हे, और जो चंद्र प्रकाश हे वो सेवा भाव से हमेशा करथे हमार गांव में। त ए बेरा रुकथन छोटकन ब्रेक बा, फिर आप मन देखत रहो आप मन के अपन चैनल न्यूज़ 36 लाइव, छत्तीसगढ़ के आवाज़।